चल गेला हो रमन जी कौन दिशा में चल गेला हो रमन जी कौन दिशा में चल गेला हो रमन जी तोरा सोना के भाई बहने गेल छोटा साई दै छै धमकी हो कौन दिशा में चल गेला हो रमन जी कौन दिशा में चल गेला हो रमन जी तोरा सोना के भाई बहने गेल छोटा साई दै छो धमकी हो कौन दिशा में चल गेला हो रमन जी कौन दिशा में DJ अमित राज तमालपुर हाट पहिले नहीं हम जानाई छलिए होते बड़का विवाद हो धीरे धीरे खुले रहल छो तोहर सब राज हो राइटर रमेश जी के फसल कई नंदू निराला के धमकल कई कल हो एहन काज हो कौन दिशा में चल गेला हो रमन जी कौन दिशा में चल गेला हो रमन जी तोरा सोना के भाई बहने गेल छोका साई दै छो धमकी हो कौन दिशा में चल गेला हो रमन जी कौन दिशा में DJ अमित राज तमालपुर हाट रामदेव यादव कही रहल छो बात सच हो जे भी छो तोहर दोस्त संगाती सब पर आबै छै याच हो पुलिस थाना दुनिया जमाना सबके छो तो रे निशाना नाम भेलो बदनाम हो कौन दिशा में चल गेला हो रमन जी कौन दिशा में चल गेला हो रमन जी तोरा सोना के भाई बहने गेल छोका साई दै छो धमकी हो कौन दिशा में चल गेला हो रमन जी